जय राम दोस्तों, मैं आज डोंगाटोली गांव में ये पिंकी उरांव इनका नाम है, इनके घर में आए हुए हैं और आज झंडा गड़ी भी हुआ। तो बताओ भैया, तो आज झंडा गड़ी करवा ले तो का सोच विचार बन रहा था? हमके झंडा गड़ी करवा लियो। हम जैसा सोचत रहियो कि हाँ, सब गाँव साथ देवे, सब गोटे साथ दिलन। हम सब बढ़िया लागत हो अपन झंडा गड़ी मैंने करवा ली। कैसे करबो कहत रहियो, मगर सब लोग जे कैसे होलो, पता नहीं चलत हो। जैसे भी होलो के सही सलामत हो गेलो। हम तो पारबो, नहीं पारबो कहीं बहुत सोचत रहियो। पहले से बड़ी सोचत रही कि कर अरे, पारबो कि नहीं पारबो, का जनी, अथिए नहीं लागत रहो। तेकरो में सरना में पूरा पूरा भरोसा करत रहियो कि हाँ, जे भी करबे चालइयो, तुम्हें करबे, तोरे ऊपरे विश्वास भरोसा तोरे ऊपरे हो, यही सोचत रहियो हम। तो कैसे तोर सोच बनलो का झंडा गड़वाए के हमार हाथ से तोर विचार होलो? हम दादा अथी भाठे जन रहियो, पूजा करत रहियो, मतलब हमार मन से आवाज़ निकललो कि चितरंजन, चितरंजन, धर्मस ई धर्मेश दादा तोर चाली बाली में अथी करतो कहीं के। हमके मन से आवाज़ निकल रहो। पूजा करत रहियो, फटाफट रही से मैंने पूजा करत रही खाने निकल रहो मुँह से, मुँह से नहीं, मतलब मन से निकल रहो, लागत रहो चितरंजन धर्मेश दादा अथी करुआ तो। तो सचमुच आज से सरना माई ढूंढ ढूंढ के नाम मैंने बतवा तो से ले आज हमने धूप रहते हुए भी आली तो बहुत अच्छा लगलक। तो इधर घर में झंडा गाड़ी होलो और साथ साथ में गांव कर पूरा पहाड़ से लेकर सब कोई साथ दिलाए और साथ साथ में बनापेरी का रामजीत राव भी साथ दिलक। तो सबके बहुत बहुत धन्यवाद और दोनों को झंडा मैंने गाड़ी करवाए को तो जरूर याद करबा और हम चाहब कि और तो घर परिवार जो बाहर है से मन के का बोले चाहे? हम घर परिवार बाहरे हैं से मन के भी यह कहे चाहिए कि सब कोई आवे हियाँ। हम तो कहत रहियो कि ओहो मन ने अब अतला मिले ठीक रहो, मगर शादी के चक्कर में बात उत लागत हो, एगो भगना छुआ के से भतीजी छुआ के से नहीं आवे पारले। भले नहीं आवे पारले, मगर ओहो मन के सुख शांति चला में सबके सबके अथी कर रहे, सुख शांति से रखे और ई रास्ता में मन के लाने के कोशिश करे चाहला यो। तो जय राम, जय।